मैं चढ़ने करूँ री सवारी। मनड़ी भायो घोड़लो मैया, मैं चढ़ने करूँ री सवारी। फागुण री दूज ने जद चंदो करे रे प्रकाश, रामदेव बन आवसूं तू राखीजे विश्वास। तो बाबा रामदेव जी बाल अवस्था में माता मैणादे ती हठ कर दी के हे मैया, मने घोड़ो लायने दो। और उण घोड़ा री हठ करी, उणने पीछे भी एक कारण हतो, रूपा दर्जी ने पर्चो देणो हतो, क्योंकि वो पूरा गांव रा कपड़ा में चोरी करतो। बाबा रामदेव जी माता मैणादे ती हठ करी और बोल्या, हो मने घोड़लियो मंगवा दे मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। सभी लोग दोनों हाथ उठा के बोलो जी, मारे घरे अवतार की। क्या बात है। लाइट व्यवस्था वाले याकूब भाई अगर मेरी आवाज को सुने तो उनसे करबद्ध विनंती कि वो ग्रीन रूम की लाइट को जल्दी सुचारू करें, शुरू करें, चालू करें, ताकि कलाकारों को तैयार होने में दिक्कत आ रही है। लाइटमैन याकूब भाई से निवेदन। धन्यवाद। बाबा दरजी ने बुलवावे। रामदेव रे खातिर कपड़े रो घोड़ो बनवावे। ओ घोड़ो कपड़े रो बनवावे, घोड़ो कपड़े रो बनवावे। दरजी मन में लालच कियो। दरजी मन में लालच कियो, भीतर भेद भर मोरी माँ। घोड़लिया, घोड़लिया, घोड़लिया। घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। मने घोड़लियो मंगवा दे मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। रंग रंगीलो देखो, घोड़ो बालक रे मन भावे। घोड़ो बालक रे मन भावे, घोड़ो बालक रे मन भावे। लेके हाथ लगाम बापजी मन ही मन मुस्कावे। ओ बाबो मन ही मन मुस्कावे, बाबो मन ही मन मुस्कावे। एड़ लगाई घोड़लिया। एड़ लगाई घोड़लिया, रामदेव आकाश उड़ा। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। घोड़लियो मंगवा मारी माँ, मने घोड़लियो मंगवा।